ये मसाला पीसूं थोड़ा। हाँ। चाय कोनी बनाई के? बनाई तो थी ना रे रही मैं। पाछे करूँगी, ले बनाऊँ तो। ना, ये क्या ना बनाओ फिर, दूध हो तो दूध गरम कर दो। ठीक है, तो लो दूध कर दूँगी। सुथरी लागे चाची आज तो। हैं? सोहनी लागे है। फिर तेरा चाचा ल्याया, सुथरी रहा बेटा। ना, मन्ने घणी लागे है। फिर माँ लाग्या करै ना बाळकां नै सुथरी। माँ ना कहो चाची, 2-3 साल का ही फर्क है अपने में। मैं तो चाची कहने का जी कोनी करे। तो फिर के बात होगी, नेग में काकी लागूं हूँ तो काकी कह के बोल्या कर, अर काकी माँ समान होया करे। तै समझे कोनी चाची, भतेरी कोशिश करूंगा तो समझाने की तने। के समझाणा चाहवै तू मेरे तै? बता ए दे आज मन्ने। ले तेरा काका ती बताऊं जाके, अक छोरा काकी कहण तै नाटै है। ना, ना, सारी बात थोड़ी बताया है। सारी बात ना बताया करे मतलब? तो किम्मे भी कहूंगा तो चाची बता देगी के जाके? क्यां तै ना बता दूंगी, ये बाळक बिगड़ता दिखेगा तो बताऊं नी के करां? के कर दिया मन्ने बिगड़न में? अरे करया तो किम्मे कोनी, फिर भी अच्छा सा ना लागता न्यू। और देखे, और पूरे लत्ते पहर के रहा कर, जवान भाण भी सै तेरे। किसी बात करा चाची, लत्ते पहर रहा, जींस पहर रहा, मापे बना लूंगा, तू रात गरम कर लूंगा मैं। ले मेरे ते दे, चल चाय बना के ल्याऊं, दूध ना रह रहा। उठा दोपहर चाहिए इनके दूध के गिलास। बेरा ना छोरे के दिमाग में के बड़ रहा सै, उल्टा सीधा बोले जा आजकल। राम जी सुथरा बरस ज्या नै, क्यों बिरान माटी कर राखी है। कदे आंधी ल्यावै है, कदे मींह ल्यावै है, चलत्तर घणे करे है। भाई, हाँ, के देखण लाग रहे हो? अरे के देखण लाग रहा हूँ, मैं तो किम्मे को दे, राम ने कहूँ था, मैं कह तो ढंग से बरसे जा, कह ढंग से खोल ले दे। अच्छा, मैं न्यू कहूँ था, टिकट करवा आऊँ, काल जाना पड़ेगा मन्ने। काल? हाँ। बहू की करवा दी के? ना, मेरी करवाई, उसकी क्यां तै करवाणी है? अरे रोटी टुक्का खातर दुख पाओ और मैं बाळकां ले जाए गेल। तो इब तो को दुख पाया ना, इब के पाऊंगा भाई? अरे वा बात तो ठीक सै तेरी है। क्या दाड़ बंदा हम खड़े हो। ओ तेरा भला, यो देख जमाए गाबरू हो रहा, मैंने कहूँ कि मेरा तलाता पैर ले, बाळ में हवा लिकड़ जाएगी। गर्मी आ रही है भाई इसमें। बता चाचा, जवान बाळक का के मांगल है, तेरे के मांगल है दादा? अच्छा, रहन दे, या जवानी म्हारे धोरै हो गई है, हमने सारा बेरा है, बेसना का बगाओगा। के बात होगी भाई फिर? बात क्यां तै कोनी होगी? मेरे तै कोनी कहते हम कदे भी, इस तै क्यां तै कहा करो? अरे तेरा हिसाब किताब। मेरे को तो तन्ने तो नहीं किसी ते मेरी कोनी थी कदे। तन्ने तो जिसा हमने दिया उसा खाया सै। अरे यो खावे चाउमीन, बर्गर, अड़गम सड़गम, खाण का आगड़ा कोनी। करया होगा थमने। अरे करया तो सै, फिर दूध दही खाओ मेरे जो खाण की चीज सै। हाँ, तो दूध लेण जाऊँ ही, राख्या रो घर ने कोनी, चाय बनाने की कही थी। तो म्हैंस बांध लियो, बंधवा दूंगा मैं तो, कर लिया म्हैंस की। करना कोनी। और देख ले। अच्छा, तू भी चालेगा के? किते, कित जाओ चाचा? थोड़ा जाऊं ड्यूटी पे कल। मैं के करूँगा थारी ड्यूटी पे? यो म्हारा सिर फोड़ा कर खावा, एक ते कौन सा? किम्मे कोनी करे भाई। और के? दे मुच्छां बट न्यारे लावा सै। ओहो, दादा हो गया, इब तो पहले तो। फैशन चल रहा है यो। फैशन चल रहा है, फैशन में किम्मे कोनी धरया, को अक्षर सीख ले, कितनी कितने रोजगार सिर लाग जाएगा। मेरे चाचा रे आप लगवा देगा। मेरे चाचा ने भरोसा है मेरे पे। सारी उम्र चाचा भाई को डे लाते रही। हाँ। थामने बताओ, थामने मेरे पे भरोसा था? वो भरोसा था ये तेरे पे तो। तो इस पे भी तो भरोसा होना चाहिए ना अपन। भरोसा वाले लक्षण तो कोनी करता है। चाचा, मेरे बाबू की बात छोड़, फिर कै दिन में होगा? भाई, ये फिर 15 दिन में। नहीं, इतना लंबा टाइम खातर थोड़ी, हफ्ता का मैं तो आया करो। थम ही समझो मन्ने घर में, मेरे बाबू तन खानो है रे। मन्ने बेरा है, इसने कि मैंने कि मैं तेरे ये चाहिए, जा तो लो लागण लाग रहा है, बतला लो चाचा बेटा। अरे मेरी बात सुन, घणा लड़ाव ना इसने, दुख कर जो। तो इब न्यू लगा ले, आण साथ के है भाई हम तो। आण साथ के। ठीक सै, फिर भी नाता बदल गया हमारा तो। बदल गया क्यों? नाता तो वो है, चाचा भतीजा, और क्यों बदल लिया? हैं? ठीक सै, थोड़ी बहुत शर्म रख यार तेरे चाचा की, ठीक सै? के शर्म रखेगा? हाँ, और के? इब न्यू करा था, बोला, घूंघट चाचा। कर ले मेरे चाचा तै। कर ले, क्यां तै कोनी। बड़े स्याणे तो घूंघट होया ही करे है। हाँ। आण का बेशक होता रहे, फिर साथ सुथरा चाचा नाता। जलिया तू के ले आया था? सूट पहर के लिकड़ ले और घूंघट करके लिकड़ ले, मेरे बाबू ने करा के। तो फालतू ना बोल्या कर। मैं बोलण का लखण ए कोनी दे, साल बढ़िया खर दे करके। मजाक काम करी जा भाई यो। मजाक काम है। इन्हें घणे पीसे ना दिया यार, मैंने बेरा उतरी अभी बताओ थे, बोले राहुल ले बेर जब 1500 रुपये कोई जमा घालती है। भाई, जब थामे मेरे तै ना नाटे, तो मैं इस तै कुकर नाट जाऊंगा, न्यू बताइए। अरे, नाटन की बात कोनी है। न्यू है थोड़ा, एक तो बालक ने लड़ावा है हिसाब से, ये बेफालतू फिर खर्च करे है। मैं 100 मांग्या करता, 200 दिया करते हैं थम, हैं? तो हमने न्यू बेरा तू पढ़ाई करेगा, किताब ले आऊगा। कोई नहीं, वही पढ़ाई कर रहा है, टाइम सिर यो भी लाग जाए, कोई दिक्कत। ठीक सै, मतलब तेरे मेरा चालो ना, उरे भी जाना लाग रे। चलो, लत्ते प्रेस करवा लिए कितना? हाँ, वो तो कर देगी, वाह, ना करे है तो। अरे राम राम, के ज्ञान तेरा, ठीक सै? ओहो, मेरे बेटे तो साले न्यू बगावें हैं। रेखा। हाँ बे। हो गए के कपड़े तह? ये धोए थे, निमटा दिए, इन्हें तह करके धर दूँ, फिर लाइट आओगी जब प्रेस कर दूँगी इनपे। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, वो कोनी है के बलबीर? हाँ। ये उसकी बहू मर गई। न्यू क्यूकर? के बेरा के होया, दाऊ ठीक हो गई थी, हॉस्पिटल में एडमिट थी, our new बोले डॉक्टर ठीक हो गई, ले जाओ, अर घर नै लेके आए ना, बेरा नी क्यां का दहका लाग गया उसकै तो मर गई बेचारी। मन्नै तो न्यू सुणन में आई है, थोड़े दिन पहले उनके बटेऊ कै लकवा मार गया था, कदे वो तो ना लुढ़क गया है? ए हाँ, उस्से का दहका मान गई वा तो। या तो कति माड़ी ए बन गई। और के, बालक भी कोनी होया था उस छोरी कै तो। के कर सकै फिर? बता, याणी उम्र में इतना बड्डा दुख देख लिया उसने। के करे और चालती बनी। भगवान ज्यूकर चलावैगा, न्यू चालना पड़ै है। फिर जा आइयो आप उनके। हाँ, कान मुकान तो मैं ही कर आऊंगी, तू घर संभाल ले। घर तो संभाल लूंगी, कालू की छोरी का छोरा और पीलिया दिखा राख्या था। तो देख आवांगे दोनों जने। ठीक है, आज शाम नै चाल पड़ेंगे और वो सेट भी लाणे पड़ेंगे फिर छोरे खातर। सेट ले आवांगे, तू बता किस तरह करां? मैं के बताऊं, तुम बड्डे हो। ना, फिर भी जो तेरे मन में हो बता दे कि मतलब ये कडुल्ले करेगी, किस तरह के करेगी तू? ना जीजी, मैं कुछ ना बताऊं, तुम बड्डे हो, तुमनै ज्यूकर ठीक लागेगा ना, न्यू कर लियो, मैं तो थारी गेल्यां आई हूँ। ठीक सै, तो तेरे जेठ तै मैं बात कर लूंगी अर फिर चाल पड़ांगे। देख जीजी, सासू तो अपणे है कोनी, अर तम बड्डे हो घर के, तो सारे फैसले थारे हाथ में सैं। हाँ ए, कोई समझे तो है ए, ना तो इसी इसी दुराणी है, अपनी जेठानी नै किम्मे भी ना समझे। ना जीजी, किसी बात कहण लाग रहे हो। होया करें भाई एक आधी, जिनके संस्कार अच्छे ना होते, पर मन्नै तो शुरू दिन तै आप पै देखे हो, मन्नै के देखी है सासू, अर माँ या बात बताया करे हर बारी, अक अपनी जेठानी की कदर करिए, अर ज्यूकर वा कहवै ना न्यू चालिए। ये बाप मन्नै सही रास्ता दिखाओगे, मन्नै के बेरा, मैं तो थारे आगे घणी ए बालक सूं। या तो है ही, जिस तरह आप रहोगे मिलके, अपणे जो आवेंगी, वे भी न्यूए रहेंगी। और के, ना ठीक है जीजी। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, हाँ। वे मन्नै आपके कपड़े भी तह करके धर दिए हैं अलमारी में, अर लाइट आओगी जब कर दूंगी प्रेस। ये तू इन्हें के कपड़े कर दिए, मैं न्यूए पहर लूंगी। न्यू क्यूकर पहर लोगे? अच्छा, मेरा बूढ़ी ठहरी, कित प्रेस के क्या कपड़े मैं बूढ़े ठहरे हो गए? न्यू मत ना कहा करो आप, न्यू कह के तो मेरा भी जी तोड़ दो। मन्नै भी फिर इसी फीलिंग आण लाग जाए, अक आप बड्डे हो रहे हो तो फिर मैं भी बड्डी होगी। ओए होए, चलो ठीक है, तेरे कहे अनुसार चाल लूंगी मैं। के जाओ बाप? काम करूं बाहर नै जाकर नै। निमटा आई मैं घेर का। मींह आ रहा है। चूल्हे आरे ढक दिए थे जीजी मन्नै। चोखा है, मैं न्यू सोची तू काम में लाग रही है, तन्नै बेरा ही कोनी मींह आ गया। ना जीजी, न्यू तो बेरा क्या थी कोनी। सारा निमटा राख्या, तुम टेंशन मत ना लो। हाँ, पर तुम उनकी दुकान, कुसुम वाली दुकान पर तै जाकर नै वे सेट ले आओ बालकां के। तू कोन चालै के गैल? ना, ना, मैं घरां ही ठीक हूँ, आप ले आओ, आपकी पसंद सही है। पसंद तो ठीक सै, तन्नै भी तो आणा चाहिए किमे खरीदणा। आप रहे, मन्नै क्या जरूरत है? हाँ, सारी उम्र मैं तो तेरे धोरै बैठी ही रहूंगी, जणु राम मन्नै ठावै कोनी। और क्यों ठावैगा? तेरे तै पहले मन्नै ठा ले। ये बात तो कहण में आवै, फिर भी रेखा, सारा काम आणा चाहिए बाहर भीतर का। आप हो ना, जब ती मैं क्यां की टेंशन ना लूं। ठीक सै, ना ले, मैं आप देख लूंगी सारे काम, बस तू राजी रह। ठीक है। क्या करण लाग रही है? कुछ ना, अलमारी संगवाई है। अच्छा, वो मैं कहूँ था, जाणा भी है मन्नै। प्रेस प्रेस कर दी के? ना, प्रेस तो हो तो ना रही, वो तो सारयां के कर दी थी। जचै थी मेरे। ना, ना, लाइट कोनी थी ना। लाइट कोनी थी। अर यो सूट कद लिया? ये तो पुराना है। बेरा कोनी, मेरे आगै तो कदे पहरा कोनी। मन्नै तो नया ही लागेगा। फिर कदे देखो तो कोनी पहरूं जो। क्यों ना देखता? रहण दो। इन बातां नै छोड़ो। नौकरी नौकरी प्यारी है। के बात होगी? टेंशन में कहते हैं? ना, टेंशन तो क्या होती, मैं थारे तै न्यू कहूँ थी, मन्नै है ना, यो टिंकू की हरकत अच्छी ना लागती। हरकत अच्छी कोन लागती? अरे, जो बात सै साफ साफ बता ना। ना, इसी तो कोई बात कोना, पर बेरा ना, आजकल अजीब तरीके तै बात करे जा है। बस शुरू तै न्यू ए रहा करे। इब मैं भाई थोड़े बतलाण लाग रहे थे, म्हारे धोरे भी आ गया। मतलब न्यू लगा भाई उसका बाबू भी खड़ा सै, मैं भी खड़ा था, मतलब कि मानता है कोनी, फ्रैंकली बतलावैं थे न्यू। ना ना, आप समझे कोनी। आज मेरे तै न्यू बोल्या, काकी, मन्ने तो सुथरी लागे है। अच्छा, अरे तो फिर के बात होगी? एक बेटा अपनी माँ ने किम्मे भी कह सके है। मन्ने भी उस चाची कही होगी ना। मन्ने उस दिन न्यू ए कही थी। आजकल वो है बात है, जमाना आगे जा लिया, ठीक है। अर कॉलेज में जावे है यो, सोच बदल रही है, अर तू भी अपनी सोच बदल ले। खामखाई पागल वाली बात करी जाएगी। इस घर में ऐसा कोई भी कोनी जो गंदी नजर तै देखेगा। ना, मैं वा बात ना कहूँ थी, आप तो गलत ले गए बात ने। हाँ तो बताओ इस तरीका तै है तू। ना ना, मैं तो न्यू कहूँ थी, बालक है, फिर भी थोड़ा ध्यान दे लोगे तो ठीक रहोगे। तो बालक सै ना, हमने ही बेरा सै, मेरा भाई की औलाद सै वो। हाँ, तो फिर आप मेरे ऊपर गरम क्यां ती हो रहे हो? गरम कोनी हो रहा यार, बात तो इसी बता दी तन्ने। मैं नॉर्मली समझाण लाग रही हूँ आपने। ठीक सै, या बात मेरे तै बताई है, औरां के आगे जिक्र ना कर दिए, कदे भाभी तै बता दे। ठीक सै। समझ गई ना, उसकी तो औलाद सै, कर ले काम के करे थी, और फिर वो प्रेस भी करनी है। हाँ, लाइट आण ने हो रही है, बाकी तो मैंने सारे कपड़ा का कर राखी है, बस ये तीन जोड़ी रह रहे हैं। और एक बात और, भाई न्यू कह था, रेखा ने गैल ले जा तू। हाँ, गैल तो फिर एकली दुखी हो जाओगी जीजी। वो है तो फिर मैंने कह दी, मैं ला मगा उरे ठीक सै, फिर देखांगे। चालण का मन तो मेरा भी था। अरे ज्यादा कोनी, 1-1.5 साल पाछे फिर लेके चलूंगा तन्ने। ठीक है, जिसा तन्ने ठीक लागे। और के, कर ले काम। मैं भी रेखा खामखा गलत सोच रही हूँ और घणा सोच रही हूँ। ना ना, ऐसा कुछ ना है, बालक है, कह भी दिया करे। दुखी हो लिया भाई जमा, घर पकड़ना औखा हो गया। फोन भी नहीं ठा रही मेरे बेटे कोई से। हैं? खुशी? मामा? ठीक मामा, आप कब आए? मैं ईब आया हूँ। इतने दिनां बाद आए हो? ईब के साथ आया हूँ। फोन भी ना ठांदे कोई सा। थमने मेरा पे तो ना करया। तै के जायज ले रही है, मैं तो बुलाण खातर करूँ था, मामा ने कोई अड्डा पै तै ले जाएगा। भाई पड़्या होगा भीतर, साइलेंट पर रखा फोन ने। मैं तो सांस चढ़ गए, अड्डा पै तै बेरा ना घर मस्या ही पकड़्या है। मैं कोई दिखे जा रे दिखे जा, और एक नहीं दिख्या मेरा साला जान पिछाण आला। न्यू धक्के खांदी हांडे जागी। मेरे पास फोन कर दे तो मैं भाई ने भेज देती। भाई ना तो चाचा लेण आ जा रे। इतना दिमाग कित तै ल्याऊं? तै फोन करके नहीं बता दे या बात मेरे तै। हाँ, मन्ने नू बेरा थी के आज आप आओगे। तै तो आंदे लड़न लागी, ठीक सै ने? मैं तो ठीक सूं। आ सुणो, मन्ने थारे तै कद की कही थी, पिछली 16 तारीख की कही थी। तो फिर काम था मन्ने, थोड़ा हो गया लेट। और थमने एक प्रॉमिस भी करया था। प्रॉमिस तो किमे कोनी करया मन्ने। मेरा गिफ्ट ल्याणा था किसे ने। तन्ने एक चॉकलेट मंगाई थी, वो ल्या रह्या सूं। बस एक के लाई? दो सै। फिर ठीक है। और भीतर जाके भाई ने ना पकड़ा दियो, न्यू सारी खा जाएगा। कोनी पकड़ाऊं। ले, बैग ना चाहिए, तू ही ले ले, इसमें तै काढ लिए। और पढ़ाई किसी चल रही है? पढ़ाई तो ठीक है चल रही है। कौन सी में होगी बताए? 12वीं करके ग्रेजुएशन में फर्स्ट ईयर है। अरे वाह, 12वीं में कितने परसेंट बने थे, मैं भूल ही गया। 94। बाबू। राम राम रिश्तेदार। राम राम जी, राम राम। और के, इतना तो हाथ भी मिलाने नहीं झुकना पड़ेगा। आज इसकी चाय पानी पुनी पी है? पीवा रे, बस इब आए थे तो खुशी बैठी थी, मैं बतला रही थोड़ी देर। मामा तन्ने आड़े बिठा लिया देड़िया में। बाबू, मैं तो बस न्यू ही ठंडा मौसम हो रहा था, बाहर बैठी थी फोन चलाने। ठंडा मौसम तो हो रहा है, फिर न्यू देख दे, यो माणस चाय लेके आया बेचारा, पाए पाए इन्हें कि चाह रे, पानी रे, भूख भाख भी लाग गई होगी। कोई ना, वो तो खा पी लेंगे। इब 2-4 दिन आड़े ही सूं। 2-4 दिन? रिश्तेदार किसी बात करे, तेरा घर सै, महीना 20 दिन डटिए। वो तो जी लाग्या पाछे देख लेंगे। जी लागण ने जी के मांगे है, दो रोटी चाहिए है, खा लिया, अपने टाइम पास हो जाएगा, म्हारा भी जी हाला रहेगा। ठीक सै, भांगा करो तो डट जावांगे। चलो ठीक सै। ठीक सै। और वो तो तेरा के सुख सै, जग का पानी, कोई बात नहीं, तन्ने होने गंदा। ड्राम में तै पानी लेना पड़ जा, को लिया जा, के सुख सै। चल। अच्छा। छोरे, इस फोन ने छोड़ दे, किमे काम धंधा भी टोह ले। कोनी पाया मैं काम धंधा तो। बताऊं के, मजाक बहुत हो लिया तेरा। तै कह थी फोन छोड़ दे, काम धंधा टोह ले, छोड़ दिया था, काम धंधा कोन पाया। देख ने, कोर्स करवा दिया, अपना काम देख, कोई प्राइवेट देख ले। प्राइवेट नौकरी करूंगा मैं? इतने रुपये थमने पढ़ाण में ला दिए, इतने रुपये उड़ै मिले कोनी के? के चाची, दो बात समझा दे ना तैं। जब के बात हो गया, सरकारी नौकरी की कोशिश करण तै लाग रहा, लाग जाएगा। क्यों सिर पर चढ़ा री जी? ये नुए बिगड़ जाएगा, गलियां में हांड हांड के ना। देखिए फोन में किस तरह माथा मारे है, दिन में भी नुए, रात ने भी नुए। गेम खेले सै, कोई बात ना, फोन ने इतना यूज मत ना करया कर रे। ना, रात ने कद फोन चलाऊं मैं? जणु तो मन्ने बेरा ए कोनी, रात ने फोन चलावे है के ना। देख, पागल बनाण लाग रहा है, तेरी माँ सूं मैं, सारे किते नजर रहे है मेरी। तो मन्ने कोनी कही, बुआ सै। ठीक सै। हाँ। सारे नजर रहे है, फालतू बदनाम ना करे भाई। जो मैं काम नहीं करता हूँ ना, वो मैं नहीं सुनूंगा। 7 बजे पाछा तो मैं फोन कोन देखूं, सो जाऊं हूँ। सवेरे 12 बजे उठ के फोन चलाऊं तो भी थमने दिक्कत है। यो राम जी के करके मानेगा, फिर बारिश कर दी। यो डुबोगा। ए, बढ़िया है, बरस जाए, गर्मी खत्म हो जाएगी। कितनी उम्मस हो रही थी। हाँ, या बात है, कति सही कहण लाग रहे हो जी। गर्मी में तो राहत मिली है। ओहो, देख, इन बातां में याद ए ना रही मेरे तो। मन्ने उनके जाणा था, सावित्री हर के। सांझ का टाइम हो गया ना, मेरी चाची एकली काम करेगी सारा, जाता है, इब जाणा सावित्री हर के। बताऊं के? काम की कौन सी बात होगी? देख ले तो, मैं तो काम जणू करूँ ही कोनी इस घर में। कहण दे जीजी, इसकी बात तै के फर्क पड़े? अरे तो सांझ ने उनके जागी, बैठ जाएगी, के सोचेगी अगली, ईब आगी काम का टाइम पर, घर ने काम कोनी। काम सेती जागी। बुला राखी थी उसने। दिन में बुलाई थी ना, फिर सांझ ने क्यों जा है? 2 किलो घी ले आओगी। फिर तो जा। हाँ, देखे है, इब जा, खाण ने मिलेगा ना घी। तो खावांगे। जितना खावे ना उतना काम भी करके दिया कर किमे, घर के काम भी ना करे तू। हाँ, तो जितना खाऊं हूँ उतना काम कर ल्यूं हूँ, थोड़ा और घणा खाऊंगा, घणा काम कर ल्यूंगा। सुन ले, एक काम करे कोनी, ले है फोन ठा के बाहर ना हो ले है आगला, और काम की कह दे तो मेरा तो यो दुख है, कदे सिर में दर्द हो जाए, कदे पेट में दर्द हो जाए इसके। किमे कह ले भाई माँ, तेरी छूट है। कहूँगी, सारा बेरा है मन्ने, जिसा सै तू। तेरा ए जामोड़ा हूँ, सुथरा जामा ए, जो कहे लागे। बताऊं के? किमे घणा फालतू नहीं बोले है। तै तो मेरी मेर ले ले चाची। फिर अपनी माँ का कोई न्यू बोल्या करे? घणा बदतमीज हो रहा है यो, बाहर की हवा लाग गई इसके, शर्म नाम की चीज नहीं। देख लो जी तम, मैं तो के कहूँ। तू सुना दिया कर इसने, तू भी इसकी माँ बराबर है। मेरी कड़े सुणे है यो? मैं मेरे बराबर है, 20 साल छोटी होगी मेरी चाची तेरे ते। फिर छोटी है तो चाची लागे है, हाँ। चाची माँ ही होवे है। और के? ठीक है तो जा, वा मेरी ताई बाट देखदी होगी, कदे नु कह इब कोनी आएगी, कोन दूं। जाऊं सूं। अरे देख के कही है, बात कर लिए काम की, या आई मैं थोड़ी देर में। ये माँ का बेरा नी कौन सा टेप रिकॉर्डर चालू हो जाए। के चाची, तै भी मेरी माँ जांदी है, मेर लेण लागी। माँ जांदी है, मेर कोनी लेंदी। और सही कहूँ हूँ, अपनी नौकरी की तैयारी कर ले, ठीक कहवे है वा भी, कम से कम कोचिंग ले ले। थोड़ी सी उम्र होई सै, इब नौकरी में कदा थोड़ी सी हूँ, काम में करी जाऊँ। इब कोशिश करेगा ना, जब जाके किते सूत बैठेगा। सूत बैठ जाए, मैं देखूँ चाची, कोशिश तो करूँ ही हूँ। हाँ, कोशिश करेगा तो ठीक रहेगा। वाए बात सै, सरकारी नौकरी सबके कर्मां में ना होती, अर मेहनत करेगा ना, जब बढ़िया रहेगा। किते सूत बैठ जाएगा तो न्यू है, म्हारे बरगे के भी भाग खुल जाएंगे। या बात तो सही सै। और सारी चीज सबके कर्मां में कड़े हो है, या मैं सोचूं कदे कदे। कर्मां में क्यां ती कोनी होवे, कोशिश करेगा तो सबके में कर्मां में सै। ठीक सै चाची, मेरा सर दुखा, दबा दे थोड़ी देर। सर क्यां ती दुखा भाई? ये मेरी माँ गेल कितना माथा मारया रे। नूनत तै बोल रही थी, नूनत मेरी माँ। ले, दाब दूंगी, लोट जा। बस तेरे जैसी चाची आ जा तो के जरूरत बहू की भी। क्यां ती दुखा है, इतने छोटे से बालक के सिर में दर्द होने लग गया। देख्या, इब नू भी कह दे नौकरी कर ले, इब छोटा बालक भी कह दे। न्यू ना कहती बेटा, मैं ध्यान रखा कर, जो मैं कहूँ उस बात पर फोकस कर। बेटा भी ना माँ बाप कदे भी अपने बेटा बेटी का गलत नहीं सोचा करें। ठीक है, माँ बाप पे तो कोन सोचा, चाची सोच लिया रखे। खड़ा हो, मैं कोन दाबती। रूस उल्टी बात आऊंगी सारी हाण तने। तू बैठदी आण लाग जा चाची। कित चाली? घी लेण जाऊं। घी लेण जाऊं हूँ? और सावित्री तै कही थी मन्ने। अरे सावित्री तै कही थी घी की, मन्ने बेरा है, फिर घी का के करेगी बे, के जापा हो रहा बने? जापा हो जब भी घी लेके आवे। मेरी बात सुन, अपना घर कानी देख के चल यार, खामखा खर्चे नहीं करया करदे। इब न्यू बता, एक राहुल कमानिया है, मेरा तन्ने बेरा ए सै, इसा कमाऊं सूं मैं। तो फिर के हो गया? खाते पीते रहांगे ना तो शरीर ठीक रहोगा। बुढ़ापे में शरीर का आपां ने के करना है सैनी, के आपां ने फौज में भर्ती होना है? बावली बात ना री तू। अब अपनी बात ना करती मैं। और? अपने दीपक भी तो है। दीपक? हे भगवान, किसका नाम ले दिया? अरे काम धंधा किमे करदा कोनी, खुआ प्या के उन्ने पाल लाई, आपां ने ठा ठा बगावेगा वो। स्याणा इसा तो किमे वो खांदा भी कोनी, थम मुँह पीछे पड़े रहो उसके। मैं पीछे कोनी पड़दा। एक बात बता, को काम की कह दे जब उसके गोडे टूट जाए हैं, और दूसरी बात, कोई न को काम नहीं करेगा तो बराबर का हो रहा, भूंडा लागण लग जा तड़के। के बात होगी? इब उसके खेलन खान के दिन हैं, कमा लेगा आगे। अरे काम करण के दिन भी है ऐसे, आगे बढ़ कोनी बढ़े। तो मैं भी उसने कही जाऊं हूँ। के कही जा? कसर ना घालती मैं। कहना कहना तो काम कोनी चाले। मेरी बात सुन, आपां धणी बीर सां, अपने बीच की बात सै। न्यू बता, बराबर का बालक होए पाछे माँ बाप चाहवे है अक मेरा बालक दो पीसे कमा के ल्यावे और घर में काम और सहारा लागे। न्यू है, फिर के छोरी भी तो अपने, या भी स्याणी होण लाग री, ब्याहणी सै के नहीं, किमे हाथ पल्ले नहीं हो तो के कर लेंगे? मैं तो समझाऊं तो मैं, बताओ, आगले नू कह दे प्राइवेट करूं कोनी, मैं सरकारी लागूंगा। न्यू कहो भाई, प्राइवेट तो करे कोनी, सरकारी तो मिले कोनी, के बात हाथ पै हाथ धरे बैठा रहेगा, खाण ने कड़े तै आवैगा? सोच के देख, तड़के राहुल एकदम कह देगा, भाई मेरे तो कोनी समझ में आ री। तो ये बात राहुल ना कहो, बहू के समझ में आ जाए, फिर क्या करां? अरे तो ये बात आप भी समझा सको, मन्ने कहन लाग मैं कहूँ हूँ जब तो न्यू कह, बाबू तू मेरे गैल पड़्या रह है, और किमे और राहुल ने बिगाड़ रख्या है, 500 की जरूरत तो 1000 पकड़ा दिए उसने। तो थम कह नहीं सकते राहुल ने कि ना दिया कर भाई इतने पीसे? मन्ने कह ली, न्यू कह भाई तमने मेरे ते कोनी दिए, मैं कोनी लड़ाया तमने, मेरा भतीजा है, मैं तो देऊंगा, तमने के मतलब इस बात है? वो तो न्यू कह तू था, या हमारी औलाद है, हमने बेरा है इसका किसा है यो। और फिर मेरी बात सुन, राहुल ने कोनी मानदा, बहू ने समझाया कर, चाची सै माँ बरगी सै, वा कहेगी ना फर्क पड़ेगा। ठीक सै, उससे बात कर लूंगी। इब घी ले आऊं मैं जाके ना। घी ले तो जरूर आ, फिर अपना देख के बरत्या करो। ठीक सै? ठीक सै। मैं राह सर की कहूँ, बिना राह कोनी ना बात है। तो मैं कौन सी कहूँ, थम नुए बोलण लाग रहे हो। मैं नुए कोनी बोलता। तन्ने खामखा गाल में लोग तमाशा देखे साथ साथ। देखो, घरां तो मौका लगदा कोनी, अक तन्ने समझा दूं। ठीक मिल गया है, है ना? हाँ, घर में बैठ के बात करया करो, क्यां तै बाहर बाहर हांडी जाओ। घरां तो न्यू है, छोरी भी उड़े सै अर बहू भी उड़े है, न्यू कह देगी भाई साहब का मनो फर्क सै। तन्ने बेरा कोनी ना, राई का पार अपनी अपनी सोच हो है। तो रेखा कोनी इसी। रेखा कोनी, बखत बदल जाया करे है, मिनट लागे बावली, तन्ने कोनी बेरा। काकड़ी तो बीज बाहर हो जाएगा। छोड़ो ना आप। या आई मैं थोड़ी देर में। तावड़ी आइए किमे चाय घूंट पीऊंगा मैं भी। हाँ, देख घी लैण खातर कुकर रेडी उठण लाग रही है। अर तो किमे काम की कहते गोडे टूट जाए हैं। तावड़ी आइए। हाँ, वो तेरा भला हो जाए तेरा, गाल में भी धमकाए बिना कोनी मानदी ना, लोग देखेंगे। माँ बाबू ठीक सै? ठीक सै, फिर तू न्यू क्यां तै बोलै माड़ी माड़ी? ना, माड़ी माड़ी कित बोलूं हूँ, थोड़ी गर्मी मान रही हूँ, कमीण। गर्मी मानण ना डांगर सै तू, ग्लूकोज गालकोज चढ़वा ली। तेरी मजाक करण की आदत कती नहीं जा। तो नू कह दे गर्मी सेज रही है, नू कह गर्मी मान रही है। हाँ, सेज रही है, निकम्मे। हाँ, बता इब। और बता, कई दिन में चक्कर मारे, कौन था तने? कोन्या, बस टाइम सा लग गया थोड़ा सा, तो जा मारी। टाइम लागण ने के बकरियां बाते लाओ था? तो कोनी जी करे गाम में ताण ने। पर आकड़ में क्यां तै बोला है? फिर तै कह है, कई दिन में आया है, कोनी आऊं, मेरी मर्जी। धमकाओ ना तै। तै कह थी। मेरी बात सुन, इब कह तू डट जा ना 2-4 दिन। ना, मैं ना डटदा। क्यों? क्योंकि थी मेरी मर्जी। तेरी बड़ी मर्जी हुई, पराठे बना खवाऊंगी आलू के अपने भाई ने। ठीक सै, तू घणा हंगा करे है तो मैं डट जाऊंगा। चटोरा तो तू सै ही। हाँ, बाकी मैगी खाण का जी तो करे रहा था मेरा। मैगी खाओगा? कोई ना, क्यों ना, बना दूंगी, या किमे बात कही? बना देगी के? और? फिर ठीक सै। नहीं, मैंने सोचा था, मखा जाणा पड़ेगा, मैगी खाए हुए कित ओड़े दुकान। कित ओड़े कित खाया होगा, कित मिलेगी भाई इतना अड़े? क्यों, दुकान पर मैगी कोनी मिलती? चाउमीन मिल लिया करे, मैगी ना मिले। मैगी मिले, तन्ने कोनी बेरा। ना, मैं फ्रेश बना खवाऊंगी अपने भाई ने, कति बढ़िया वाली। घर ने धरी है? हाँ। और बता दे तो तेरे के चाल रही है? के मैं ना, सबके मौज है, तन दिखती नहीं। जीजा कद आऊगा यू? आण नहीं हो रहा है। कई दिन हो गए गए? कई दिन हो गए। फिर नू क्यां तै बोल रहा है, आण नहीं हो रहा है? कई दिन हो गए। तेरा दिमाग में फस्तूर बड़ रहा सै, ठीक है? तेरी टांग खींचण की आदत कती नहीं गई। एक तो थोड़ा आराम तै मारया कर। ये मैं ब्याह राखी सूं। फिर ब्याह राखी तो खैंच के मारेगी? खैंच के क्यों ना मारूंगी? पीट नहीं दूंगी तन्ने सुथरे ढाल। जब ये तो कोन डटूं था। ना डट जा तो कोन मारूं, सॉरी। ठीक सै, डट जाऊंगा। ले, म्हारे गुड्डे नै गेल लेके जाएगा। तो इबे चले जा, ले धर ले थारा गुड्डा। अच्छा, तो ले ले, ले। और मन्ने दिया था ब्याह में, वो कड़ै गया? पाड़ पुड़ दिया बालकां नै। जो जीजे नै दिया था वो तो मेरा गुड्डा दे दे, और मन्ने जो दिया था वो बालकां नै पाड़ दिया। हाँ तो फिर इब जिंदगी तो तेरे जीजा गेल काटणी, तू तो सारी हाण लड़ै मेरी गेल। तो फिर लड़ता तो वो भी होगा। वो ना लड़या करै। जमा ए कोन लड़ै। सूधा बटे उठो राख्या तमने। मारिया तो हो गया, निटो मारना कोई बढ़िया है, फिर तन्ने बेरा लग गई। अच्छा, तेरा कहण का मतलब के है? तू अपणी भाण नै सुखी देख कै राजी कोन्या? अरे मैं तो मजाक करूँ था, सही है, इसा ए होणा चाहिए। और खामखा तन्ने छो में आवे डेली, तू म्हारे धोरै फोन करे, खामखा के वे फिर आणे जाणे लागे रहो। अच्छा, कती आकर राजी नहीं तू, हैं? अरे मतलब ले जाण दे, एक बार तो तन्ने लेकर जाओ, फिर तन्ने छोड़ कर जाओ, फिर वे पंचायत लेकर आओगे, फिर किमे कहोगे, फिर आपां पंचायत लेकर आओगे। डट, डट, इतना लांबा ना पहुंचना, ना पंचायत आई, ना आवे, ना कदे ये सिस्टम देख्या मन्ने। ठीक सै, देखिए भी ना। बढ़िया परिवार चाल रहा है, मन्ने बेरा है, तेरे पेट नै लाग रही है भूख तगड़ी, और मैं मैगी बना ल्याऊं। आजा, बना ल्या। ठंडा भी? ठंडा ले आइए, ले आइए। जैसा स्वाद मुंह बनाओ, गोलू सा। जा जल्दी बना ले यार। ल्याऊं हूँ। और लाइट कोनी आवै, पंखा चला दे हो। सो जा भाई। खुशी, बेटा, ये फोन फान नै छोड़ दे, पढ़ाई पे ध्यान दिया कर। बाबू, पढ़ाई ए करूँ थी इसमें भी। इसमें पढ़ाई हो सै? और के, यो टेस्ट देण लाग रही। बेरा ना भाई, काला अक्षर भैंस बराबर, कदे खल खाई ना बड़ाई, हमने के बेरा, हमने तो न्यू बेरा, वो फुटा फाटा लेके जा रहे जो टेस्ट होया करे म्हारे। बाबू, आजकल कई साइट आ रही हैं, इन पे पढ़ाई हो जा है, टेस्ट ले ले एक भी छोटी सी। ठीक सै बेटा, पढ़ाई पर ध्यान दो अपना। और आइए। दो कप चाय बनाए जा। दो कप चाय बनाए, छोरी तन्ने बैठी कोन सुहाई। आते ही चाय भाण लाग जाए इसने तो। और के, चाय बूढ़े बडेरे पिया रै, दूध दाध पिया करता हूँ। तो एक कप तेरी भी बनवाई बाबू, उस बात का कोनी सहन मानने के। अरे सहन क्या होता मेरा बेटा, मैं बताऊं, पढ़ाई लिखाई पर ध्यान दिया करें, नौकरी पर ध्यान दिया करें, और चा चू अच्छी कोनी निकली। नौकरी वाली बात ऐसी है। हाँ। मेरे ताऊ कन भेजा था तने। हाँ। करया मैं बात। बात बन गई के? बात बन गई, न्यू बोल्या 100% है, इसे महीने में ज्वाइनिंग भी करवा दूंगा, 2 लाख रुपये लागेगा। 2 लाख? अरे सै तो घणे, फिर न्यू है भाई, ले कोई बात कोनी, रुपये दे दी लायक के ना। अरे तेरा काम सा बन जाए ना तो टांग अड़ांदा कोनी हांडेगा। है ना? एक तो मैं नरी ना गली छड़ू हूँ, घरां पड़्या रहूँ 24 घंटे। अरे वा बात तो तेरी ठीक सै, घरां पड़्या रहे, फिर मैं बताऊं, अड़ोस पड़ोस में जिकर चाले है, और पवन छोरा बराबर का हो रहा है, घरां क्यों बिठा रख्या है? अड़ोस पड़ोसियां नू कह दो, थम भी घणे बूढ़े हो लियो, डिगर क्यों ना जाओ? बेटा मैं बताऊं, जवाब नहीं दिया करदे। जवाब तो आप्पे मिल जाए, जब तू नौकरी पै जागा अर दो बीसे घरां ले आवेगा। ठीक है, तो मन्ने कही है, मैं तू पक्की करता वो बात, 2 लाख की के है, 10 एक दिन में दे देंगे। ओ, तेरे चाचा तै बात करनी पड़ेगी राहुल तै। पीसे ले लेगा तो वो ही संभाला, वो देगा। बस मेरा नाम ले दिया, मेरा चाचा नाटै ए कोनी पीसे, 3 लाख ले लिए चाहिए। या बात तो फिर तू आप कर लिए, मेरी क्या जरूरत है? ना बाबू। चाचा भतीजा थारी ज्यादा बना है। फिर भी ये पीसे धेली वाला काम था, मैं संभालो मेरा तो। हाँ, मेरे बेटे पीसे धेली की बात आंदे बाबू ना गड़ा दे हैं और गुलछर्रे उड़ाने हो जब आप। क्यों? और के? मैं के गुलछर्रे उड़ाऊं हूँ, मैं दारू ना पीऊँ? यो ले आया तू, जिद मेरी को सलाह ली ने, मैं नाट्या ना था भाई, यो तेल का खुड़का क्यों करो राम लाड़े हैं, क्योंकि पानी में चल रहा है। हंडाओ कौन इसने? हंडाओ कौन? तै हंडाओ बाबू। मैं तो काम से जाऊँ हूँ, बिना काम हांडू हूँ मैं। काम आने की चीज है ना। हाँ। इन्हें बेच दूं कंधा तो। ना बेचेगी तो सुख साव रहेगा, खेत में गेड़ा मारना पट दी मारे हूँ मेरे यार। मेरी माँ की तोड़ जा रही है। तेरी माँ हल्ला दोष कर दी हांडे, तेरी माँ भरोसा है। अच्छा। हाँ, राम राम भाई, राम राम। अनिल। आजा। सराहना बैठा, और बैठ जा, मेरा सुसरा। जम्मा ही अकल कोई नहीं, आजकल सर पर बैठण भाज ले हैं। दोनों बोल पान तो कौन सी बंद सही कौन इसका? तो फिर मैं तो बैठा दिखदा हूँगा, अगर मैं भी कौन दिखदा। बालका के, बालका इतरी है ना। हम बालका इतरी है, बालका। अरे बालका के लिए तो बालक रह लिए, तै तो बालका बाबू हो रहा। ले, इब कर ले बात। ना था, उसका किम्मे नहीं कर सकते। भाई, ये तारे बराबर ये हैं, ये बोला इन जो जवाब कोनी आओ, मारे सामी बोल लो। हाँ बाबू। हाँ। मेरा मामा के ढंग है? तेरा मामा का भाई कोनी ढंग, ढंग के फेट के आना पड़ेगा। क्या हो गया? जाना पड़ेगा। अच्छा, जाणा पड़ेगा के? हाँ। मैं तो मानूंगा कोनी, ढंग ढंग रहा भाई, मैं बेरा ना के बात होगी। ना, ना, ऐसा क्यों बोल रहा है? तेरी माँ ने बेरा पड़ गया ना, छो में आओगी, न्यू कह देगी, के बोला मेरे भाई के बारे में। वो तो क्यों रटण लाग रहा था, इसने क्यों धमकाण लाग रहा था? इसने धमकाऊंगा, समझाऊं इसने तो। भाई, न्यू है कि दो पीसे रोजगार सिर लाग जा ना, तो तने बेरा घर में सहारा हो जाए। या तो सही था। है ना? वो या तो सही। अरे वो पड़ोसी अड़ोसियां इसा काम सै, 1 मिनट में कह दे रहा, छोरा बोला सिलेंडर भरवा के ल्याणा है, यो भरवा लिया और पर पाछे न्यू कह मेरा ससुरा हांडै धक्के खांदा। या तो है, है ना? या तो होंदी आई। हाँ, तो फिर जब तो न्यू है लोग बोलण तो रह जाएंगे और दो पीसे घर आण लाग जाएंगे। और फिर भाई आगे छोरी ब्याहणी है, स्याणी होण लाग रही है, और इसका भी किते न किते गोल गिंदर करांगे। करना पड़ेगा, बराबर का हो जाइए। रोजगार सिर लाए, दोनों बाहण भाइयां इकट्ठा कर देंगे। ऊपर की मौजें कोनी। हाँ, एक खर्चा मेरा पहले कर दिया बाबू थोड़ा। हैं? मेरा पहले कर दिया। मैं बड़ा हूँ। हाँ, बड़ा तो है तू, फिर बड़ा वाले काम करया कर। क्यों? के करूँगा बड़े वाले काम? काम धंधा देख ले। काम देख लिया भाई, मेरे मामा कद जाओ फिर तम? तेरे मामा के देखां, आज सांझ ने लेकर जाऊं फिर। आज सांझ ने के करोगे? और तेरे को सवेरे जाओ। इब्बे जाओ, सांझ ने, मैं वो बारिश आ जाती, किसा मौसम हो रहा है। मौसम तो ठीक है भाई। हाँ, तो सांझ की कह है। फिर तेरी माँ ने कह दे। के कहूँ? कि मैं तैयार श्यार तो हो लेगी, वा लुगाइयां ऐसा काम हो, मत इन्हें लतड़ियां चल्या जा, मेरे किमे आंट कोन लगदी। तैयार होके जाएगी मेरी माँ भी आई। भाई, फिर भी होया करे लुगाई पताइयां कि मैं एक आधा लत्ता चाल भी हो सै। थारी टींगरी ने भी देख लो, कद कही थी चाह की। तो तू जा ना फिर, आड़े धरया गया। धरया गया। जा। और तू के कमा रहा है? दारू ना पहले मेरे बाबू ने। हैं? दारू ना पीण चल जाइए। ले। हाँ, तन्ने बेवड़ा लगा लिया मैं। बेटा छोड़ दे, कोनी वो अच्छी चीज कोनी है। छोड़ रखी है तो कोनी पींदे। ना। ये तो ले हफ्ता सारा हो ले, हाथ ए कोन लगांदा। अच्छा। हाँ। फिर तो ठीक सै बेटा, न्यू है। अपना काम पर जावां, हाँ। माँ, उठेगी, 1-2 घंटा बैठा रहूं बाट में। अरे इसा के हो गया रे, इब तो आँख लाग गई थी। इसा के हो गया रे, इब तो आँख लाग गई थी। सारी रात सुती ए ना रह, सारा दिन सुती रह। बताऊं के, रात ने पैरां में दर्द हो जा है, नींद कोनी आवै मन्ने। अच्छा, पैरां में दर्द हो जाएगे, सारी रात छात पै तै भाजदी हांडी जाएगे, मैं भी मखा बेरा नी के हो रहा। ए, बोल। मेरी मम्मी की तबीयत खराब सै, अर मेरे बाबू न्यू कह, जाके आवांगे, तेरी माँ ने कह दे तैयार हो जाएगी। के हो गया? मन्ने के बेरा के हो गया? तो मेरी बात करवाता, मिला फोन दिखा। तू बैद सा झाड़ा लगाओगी, मैं बाबू न्यू कहण लाग रहा, तैयार हो लेगी, कह दे। ठीक सै तो। मैं तैयार हूँ, जाऊँ हूँ। हाँ, इसी किमे बात कोनी, खामखा घबराओ ना, न्यू ही थोड़ी नॉर्मल सी बात सै। फिर तू तो नू बोलण लाग रहा, जणू तो घणी ए तबीयत खराब हो रही है। ये छाती में दर्द हो गया था, वो अस्पताल में ले गए थे, ठीक सै, जाता है। नू बोल्या कि मंजू ने बुला दे, एक बार बात करूंगा मैं। लाडली बेबे हो भाई, जाओ वहाँ, ठीक सै। भाई, लाडली तो सूं ए। उसे ने पाली हूँ मैं। और कोई कोन था पालनिया? रहन दे तू। ठीक है माँ, फिर क्यों मेरे पे लेट जान छिड़का करता वो छोरा। हाँ, तो ठीक है। तो इब टाइम पे याद करा था ना। कम बोले, एक तो उल्टा ना बोले, टाइम पे याद करे है। बाहर हो रहा मींह का मौसम और बादल हो रहा कति काले काले भूंडे भूंडे, तो मींह बरसण लाग जा, टाइम तै लिकड़ ल्यो, फिर आणा भी सै, काल आ जियो सही सवेरे। जा सूं मैं तो, जी घबराण लाग गया। जी क्यों घबराण लाग गया? नींबू पानी बनाऊं के? ना रे, क्यां ने जी कोनी करे, तैयार हो जा कने। मेरे मामा के जाके ठंडा मंगवा देंगे, जा। रहन दे तू, और घर नहीं रहिए। और मन्ने आड़े विदेश जाणा सै। नहीं, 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 लोटूं आई थोड़ी देर। ए खुशी, चाह बन गई के? अक मैं बना लूं आके? चलो मामा। मामा, मेरी बात का जवाब तो दे दे। हाँ, बता। बस में किसे ने चढ़ाया था, आप चढ़ गया? आप चढ़ गया, नीचे सीढ़ी आ रही है, चल, चल जल्दी। तन्ने थोड़ी बहुत शर्म आवै ये बात करे तू? अरे तो मेरा मामा, देख ले मामा अपना बीच में बोल रहा। तो फिर सही कहा अगली। और तेरे धोरै कै फोन करे, अड्डा पे लेण आ जा, आया तै? छोटे आदमी का फोन ना ठाया करूं मैं। छोटे आदमी का फोन ना ठाया करूं मैं। ओ, जणू बेरा ना कौन सी उपाधि ले बैठे है भाई साहब, फोन कोन ठावै छोटे आदमी का। मामा लागूं तेरा। कौन सा मामा आता है? अरे मेरी क्या चाल है? ताली बे। कंस मामा है के कटप्पा है? नू कोनी बेरा कौन सा सूं, लक्की सूं। झपट्टा कह देना है। क्यों? जब लक्की मामा सूं तो लक्की ही कहूंगा। ठीक है भाई, लक्की मामा, मेरे खातर तो लक्की है तू। क्यों, मन्ने तेरा के बुड़का भर लिया? दो बार गोटी कट गई मेरी। तो फिर चलना तो आंदा कोनी, कटेगी। सो जा जाके ना तू, नींद आऊं, नींद आऊं करे था। थोड़ा यो-यो मैच हो जाए है, मैं कहा एक बार जीत के सोऊंगा। ओ तेरी जीत की तो मंदिर पे। मेरी ना चाले, तेरे तै कै बार कह ली है, फिर न्यू कह हार गया। सेंट कौन सा ला रहा मामा तै? सारी बात ना बुझ्या कर। ला भी रहा, कुछ नहीं के जी मारी आज? मामा तै के बात पूछण लाग रहा है तू? बेरा ना के हो रहा है? सुहांदा कोनी अड़ै बैठ्या। जद्दे तो बुझूं था कौन सा सेंट है, इसी भुंडी बांस आवे। बास कोना, खुशबू सै या। खुशबू तो एक आ रही इसने। चल। कटनी हो इसकी तो। या ई मैं को खेलूं ना भाई, ए? अरे वो। मैं कर लूं ही कोनी, या कौन मतलब? चुप करे है? मैं जीतूं हर, ठीक सै। तीन बार कटवा के बैठ गया। तै आड़े बैठी, भाभी अनामिका का फोन आ लिया 4 बजे। और जांदी होगी पीहर में, होगी साड़ी सूड़ी बंधवाया जाए कि ना, बोलिया खुशी ने भेजी एक बार। एक पूरा गेम चाल रहा था इसमें। आया फोन एक बार भी? मेरे धोरै आया था। तेरे धोरै भाग गया फोन आ गया। तेरे धोरै तो कोनी करे कोई। नू सोचा उसका के फायदा, के बुलाऊं मैं उसे ना, सीढ़ी पकड़ने खातर भी कोनी हो तो। तो मैं सीढ़ी पकड़ूंगा। एक काम का तो तू ही जाम रखा माने। काम का तो सुनी मैं। जाया, भाभी फिर फोन करेगी इस तरह। मैं तो निठल्ला हूँ, वरना पड़ा ना। ठीक है। मामा क्यों माथा मारो? निठल्ला। मैं भी सोऊं सूं, मैं मखा जीत का सोऊंगा, गेम में बंद कर दिया बीच में। दोबारा निठल्ला ना कह दिए मामा। ये कर लेगा नहीं। 5 किलो। निठल्ला है। 5 किलो के आशीर्वाद आटे की बोरी आवे तेरे जोड़े। और वह खाए जाऊं मैं। हे भाई, तो मैं ही हूँ आड़े एकला। ओ, एकला कोनी। चाची है भीतर, दो बात मोहब्बत की कर लिया। मेरी क्यों चाली? मजा आवा। अपनी अपनी चालम हाँ। चालम की हो है? बालम हो है? अपनी अपनी बाजी चाल। अच्छा, मैं वहाँ बालम का चाची तै। अरे वाह। खुल गई तेरी तो। किस्मत ही खुल गई मेरी तो आज। गेटे खोल लिया, किस्मत खुल गई। किस्मत खुल गई। माँ अर मामा के जा रही सै। मामा सुत्या पड़्या है। खुशी फिर? के? फिर सुत्ते पड़े हैं तो? किम्मे ना, सुत्ते हैं तो सुत्ते हैं बस। खुशी जा रही है अनामिका घर के। जी लाग रहा चाची का? क्यों जी लागण ने के, अपने घर में जी भी ना लागेगा? ना, एकले हो रहा। क्यों, मैं तो कोई एकली हो रही ना। हाँ, चलो तो मैं रहे तुम सारे। सारा में आ गया मैं, या बात तो सारा ही हूँ मैं, एकला ही। के बैंड है, तू गिट्टी चाल लेने। टूट जा ना, मेरी क्या छेड़ा है? जो तुम मेरी गिट्टी का हाथ लगाने की जरूरत ना। मेरा हाथ क्यों पकड़ा है तू? ये तो की बात होगी चाची? कौन काम तो खेल लेना है। मन बेरा तो पसंद करा मन्ने। बेशरम किते का, काकी लागू तेरी। तू मन पसंद कोनी करदी तै? ना, मैं कोनी करदी। सोच भी तने क्यों कर लिया बात है? माँ जिसी होया करे काकी। झूठ बोलण लाग रही, मन्ने बेरा कोनी। ना, अच्छा, अच्छा। हरामजादा गंदा, आ लेण दे अपने काका ने, मैं बताऊंगी। गिरावड़ा इंसान है, मैं तो तन्ने बालकां जिसा मान रही थी। बदला तो लूंगा मैं। ए ना, कित वो मेरा भाई बोला कि भाभी ने बुलाई है, कित बुलाई थी? चाचा, चाचा। खुशी? आ गए आप? ठीक है भाई। हाँ, आप इतने दिनां में क्यों आए? भाई, आणा तो 15 दिन में था मन्ने, पर काम लिकड़या थोड़ा और ऑफिस का। के बात होगी? अर तू रे के करे थी? वो दीपक मेरे तै नू बोल्या कि भाभी बुलावे है, मैं तो ज्यां मारे आई थी। अर भाभी नू बोल्या कि तू बुलाइए कोनी मन्ने। अच्छा, बेरा कोनी उसका के दिमाग में चाली जाए, निरा बावला है वो। बावला कोनी, बावला बनावे है। कदे उसने तेरी दूसरी भाभी ने बुलाई हो तो? ना, अनामिका भाभी का नाम लिया था। अच्छा, फिर वो झूठ क्यां तै बोला था? के बेरा ही, वो जाने, उसका दिमाग जाने। कोई बात नहीं। आप नू बताओ, अपने कोई दिक्कत तो ना हुई अत्यन? दिक्कत क्या होती? चाची। या रे बेटी। चाची। रेखा। चाची। चाची, के बात होगी? चाची, के बात होगी? बोलो तो। चाची। के बात हुई? मन्ने बता, की बात सै? उसने ठीक कोना। गलत हरकत करी मेरे गैल। टिंकू ने? इब सै किधर वो? चुप हो जा। भीतर है। ओए! आपने मारे क्यों ना उसके? रो ना। आ जाओ, इब तो मैं आ गई, माँ ने बताऊंगी। चलो। टिंकू! बाबू, उठा ले फोन। हेलो बाबू, जल्दी तै घर ना आ जाओ। इबे इतना टाइम कोनी फोन पे बताऊं, बस तावली तै घर ना आ जाओ। हाँ, हाँ, माँ ने साथ लेके आइयो। हाँ, जल्दी आ जाओ। ठीक है बाबू, ठीक है। अरे, इसी के तावळ हो गई? यार, तावळ हो रही है यार, कोनी घर ना जी लागदा, घर के भी गाल दें, बता, ओड बड़ा छोरा घर ना पड़्या अच्छा लागे है यार? सेटिंग करवा मेरी, लिकड़ना हो ना आज जे। भाई, आज जे यार, बात करनी पड़ेगा फिर। तू बात कर उनते, एक काम कर, नू कहूँ ना, छोरा आवे है, उसने किते लगवाओ, मैं आज चला जाऊंगा, वो दो चार दिन उड़े रह लूंगा उनके धोरे, समझ भी लेंगे भाई, किते काम की सेटिंग बने तो ठीक सै। चलो, आज मैं करता हूँ बात उससे। कर ले यार, करता की हूँ, इब्बे कर ले भाई। अरे, फोन घरां धरया यार। मेरे ला ले ले, मेरे ला भी कोनी नंबर याद कोनी काका, मैं घरां जाके उससे बात कर लूंगा। मेरा चाचा आ गया, इससे तो बात कर ले, किते करवा देगा तो सेटिंग। तो कर ले बात भाई। फिर एकदम कुकर होया। राम राम चाचा। अरे, ये कोई नीचे फेंक दी तूने, हैं? बता, फेंक दूं के? के बात होगी चाचा? क्या बात होगी? क्या बात होगी? क्या बात होगी? तू, हैं? तैने तेरी चाची तै के कही है? किम्मे कोनी कही मन्ने तो। किम्मे कोनी कही? हाँ, हाँ। कदे कही हो? बता देगा। कोनी कही। सुना के? ये अपना आप बता देगा। हैं? अरे, मैं तो नू सोचूं था, कोई बात नहीं, बालक सै, बालक सै। मन्ने के कही थी चाची, किम्मे कोनी कही मन्ने तो। किम्मे कोना कही तने? ये अपने काका ती कहवा बात, जो मेरे तै कहण तेरा बाबू तो फोन कर दिया? हाँ चाचा। हैं? और निकम्मा, तेरे पे इतना विश्वास था हमने, हैं? आ तने ये गुल खिलाई है रे। मन्ने आप तै पहला भी कही थी या बात, पर आपने वा बात काना पर कै तार दी। झूठ बोला चाचा। कोई बात कोनी, तेरा बाप आ जा सै, बेरा पाट जा तने। झूठ बोल सके जी तो ऐसा कर, तने ऊपर ते फेंक दे, तेरा बाप आने तै पहला। मार इसका। अच्छा, जा तो यार अनामिका भाभी के फोन आवे थे के तेरे फोन पे? मैं भी सोचूं मेरे फोन पे तो कोई फोन ना आया। अर भाभी तो नू कहवे थी, अक मन्ने तो फोन ना करया। थोड़ी बहुत तो शर्म कर लेता, चाची माँ बराबर होवे है, इतनी भी शर्म कोनी करी के तने? अरे जय तो बात नहीं कर रहा तू। जा रहा है यार, मित्र के लेके यार मैं। अरे बैठ, बैठ, बैठ। तेरा बाप आ जाए, तेरा। नीचे बैठ जा। ए, खामखा छो में हो रहा चाचा, मेरी बात कोनी सुनदा। कित जागा? मैं रहूं कोनी। बाकी रह रहा के इब? मैं रहूं कोनी आड़े, मैं जाऊंगा घर ते। उरे बैठ जा। जिद आड़े मेरा कोई है कोनी तो मैं के करूंगा आड़े? ये इसकी आकड़ देख लो तुम, ये भी काबू मारया होता है। हाँ, आकड़ ने मन्ने के करया है? इब तो शर्म कर ले, चुपचाप राख ले जुबान ने। फोन कर ले ना तू भी। करा था चाचा। करा था, कड़ै रह गए। बैठ जाएगा उरे। सारा घर देख लिया, कड़ै है बेरा कोनी। कड़ै हो रै? ये तो आड़े बैठे हैं। के बात सै रै? हैं? के हो गया? न्यू क्या तो बैठे, के बात सै, के कर दिया तूने? हैं? मेरा चाचा खामखा मेरी चाची की बातां में आके मेरा मारण लग गया। अच्छा। किमे बातां में कोनी आया माँ, छेड़खानी करी है चाची गैल। बेटा, के बात सै बता। भाई, अगर म्हारा दुख सै नी इस घर में, तो हम दोनों लिकड़ जाएं उरे तै। राहुल, किसी बात कर रहा है? दोनों क्यों? इसने करया। के कर दिया तने? कसाई, एक मिनट भी एकला छोड़ देगा कोनी। मन्ने न्यू कही थी, अक मैं जाके आऊं, दर्शन रहिए। हैं? न्यू तावळ ला रही तेरे। इतने के कौन छोड़े? इसने पहला ही बताई थी मेरे तै, हे माँ, कोई बात कोनी, यो इस तरह रहा करे। म्हारा भाइयां का मन कदे भी कोनी पाट्या। फिर तेरे बरगी औलाद हो ना, वा एक मिनट मन पड़वा दे है। शर्म आओ थोड़ी बहुत। अरे चाची भी माँ हो सै, जो को समझे तो। नालायक। भाई, माँ कड़ै, यो तो लुगाई बणांदा हो रहा इसने। जी तो मेरा है ना, ऐसा करे, इसे मार दूं जान तै। मैं न्यू कहूं, मैं तो बेऔलाद ठीक थी। अब ठीक सै, मैं रहूंगा कोनी यार। निकम्मा। लिकड़ जा, ना लिकड़न दे। राहुल, जाण दे, मन्ने इसी औलाद की जरूरत कोनी, तू लिकड़ आड़े तै। ठंडा रहो आड़े तै। तो चल जा, आऊं भी कोनी। ना ये, क्या करूंगा? मेरी बात सुनो, मैं ना इनके गेल चली जाऊंगी। अब तम अपने छोरे ने सुथरा ढाल रखो आड़े, मैं यो कलंक ना लगवाऊं। अब बेटा, छोरा कढ़वा दिया। बेटा, तो यो म्हारा होंदा तो ये बात सोचे ही कोनी है। यो तो नालायक सै, इस ढाला घर में राखी के। कोई बात कोनी। लो, आप ही चालांगे, अर मैं ना रहूं आड़े। मैं तो उरे छुट्टी आया था, मैं खाली अर मेरे हिस्से की जमीन दे दो, मैं जमीन बेच के ना अपने पीसां तै उन्ने तक मैं काम कर ल्यूंगा। राहुल, डट जा, इन्हें मैं दूंगा जमीन। जमीन लेगा तू? जमीन लेगा तू? जमीन लेगा तू? दूं तन्ने जमीन, हैं? जो मेरी हो वो तो देगा। मेरी बात सुन ले, खोया जरूरत है, कोई जमीन कोनी, ठीक है? अरे इससे पहले है ना, बाकी मैं कर दूं। इसके अपनी बात ने उरे डाट ले। अरे ये लातां के भूत सैं, बातां तो कोनी माने, थोड़ी बहुत शर्म आवै तने, तने के कर राख्या है? अर बोलण के लाग रहा तू? हैं? ढीठ हो रहा। चलो आड़े तै, दुनिया हमने कहेगी, इसने कोई कोना देखे, लुगाई की ये गलती होया करे। एक मिनट भी कोनी रुकूं। क्यों देवर, थम इसी बात क्यां तै कहण लाग रहे हो? थारा घर है। कोई बात कोनी। ना जीजी, हमने माफ कर दो, इसमें थारी कोई गलती कोना, पर यो फैसला हमने मजबूरी में लेणा पड़ेगा। और दूर रवांगे, कम तै कम दोनों भाइयां की नजर तो मिल जाएगी, और उरे रवांगे ना, फिर यही बात। घर तै तो वो ही जाओगा। डट जा बेटा। राहुल, के कह्या करदा तू? अक भाई, मैं तन्ने कोनी छोड़ूं, मेरा बड्डा भाई कोनी, बाप सै तू। अर आज छोड़ के चाल पड़या। एक बार तो सोच लेंदा, अक यो भाई क्यूकर रहेगा। इस घर तै जागा ना, तो एकला नहीं, मैं भी तेरे गैल चालूंगा। मन्ने इसी औलाद की जरूरत कोनी। राहुल, मैंने बेटा खो दिया, भाई नहीं खोना चाहता मैं। भाई, तू के कहण लाग रहा है? तन्ने मैं किसी मुसीबत में फंसा दिया। ठीक है, इस घर तै तू भी मेरे गैल ही चालेगा। राहुल, आज तेरे पे एक हक मांगू हूँ, वो हक देगा मन्ने? बोल। भाई, आज तै पहला एक किसी चीज ने कोनी नाट्या मैं, तो आज क्यूकर नाट जाऊंगा? आज मैं अरे, या जिंदगी मेरा भाई ने दे राखी मेरे ते। आज वा चीज मांगू हूँ, किसे भाई ने कोनी मांगे। सैनी। हाँ। मेरा बड़ा बेटा यो है, चाहे मैं मरूं ना, तो मेरी चिता का आग तू लगावेगा, वो नहीं। के बोलण लाग रहे हो? बोलूं आप भी? कौन है? मामा? अरे क्यां में बड़ रहे थे तम? 1 घंटा हो गया गेट बजांदे ने, खोल देगा तो कोनी? अरे तू रोक्या किसने उरे? रोक के? अरे याद आई, मेरे धोरे तो वो दीपक उठ के गया था, सै कड़ै वो, मेरे तै नू बता एक बार। वो तो मामा अपने ठिकाना पे जा लिया, उसकी चिंता छोड़ दो इब। के हो गया ठिकाना पे जाना ने के? कुछ ना मामा, किमे कोनी, आ जाओ आप। ठीक सै। बाकी पाछै तै बताइए जरूर, दो तीन थप्पड़ां का हकदार बना है, वो रोक गया मन्ने।